मसलीन दे उत्ते दोबारा तुहानू लियाता वा तुहाडी डिमांड सी नीरू बाजवा वाले पीस दी मसलीन दे उत्ते दोबारा आ गया जिन्ना मर्जी पीस लै लो हुण नहीं फिकर हैगी लो जी ऑल ओवर मसलीन दे उत्ते सूटा ते दुपट्टे दे पूरे बूटे अब दिखाइयो दुपट्टा भाजी दुपट्टे पूरे दे बूटे है जी 1,000 रुपए विच हां जी महंगा लैण दी लोड़ नहीं 1,000 रुपए विच मसलीन दे उत्ते दूजा डिजाइन निगाह करा लियो जोर जट दे उत्ते लो जी जोर जट दे उत्ते ऑल ओवर सूट है जी जोर जट दे उत्ते ते दुपट्टा भी नाल तुहानू देना ऑर्गेंजा दा निगाह कराइयो पीस लो जी जोर जट दे उत्ते जोर जट दे उत्ते हैगा 1,250 रुपए विच लो जी नाल इहदी पूरा निगाह कराता भाई पीस लो जी फोटो निगाह कराती नाल ते नाल आ निगाह करा दियो बॉटम ते भी वर्क आ ते बाजू ते भी वर्क आ हां जी बॉटम ते भी वर्क आ ते बाजू ते भी वर्क आ ते नाल ऑर्गेंजा दा दुपट्टा ਇਹ ਰੇਟ ਹੈਗਾ ਆਰਗੈਂਜ਼ਾ ਵਾਲਾ 1,250 ਰੁਪਏ ਦੁਪੱਟੇ ਵਾਲਾ ਤੇ ਜਿਹੜਾ ਪਹਿਲਾਂ ਨੀਰੂ ਬਾਗ ਵਾਲਾ ਮਸਲੀਨ ਤੇ ਦਿਖਾਇਆ ਉਹਦਾ ਰੇਟ ਹੈਗਾ 1,050 ਰੁਪਏ ਤੇ ਆਲ ਓਵਰ ਇੰਡੀਆ ਸ਼ਿਪਿੰਗ ਫਰੀ ਆ ਜਿੱਥੇ ਤੁਸੀਂ ਮਰਜ਼ੀ ਮੰਗਾ ਲਓ ਆਲ ਓਵਰ ਇੰਡੀਆ ਸ਼ਿਪਿੰਗ ਫਰੀ ਆ ਆਹ ਜਿਹੜਾ ਦੂਸਰਾ ਪੀਸ ਦਿਖਾਇਆ ਮਾਡਲ ਨਾਲ ਦਾ ਨਿਗਾਹ ਕਰਾ ਦਿਓ ਇਹ ਜੋਰ ਜੱਟ ਦੇ ਉੱਤੇ ਆ ਤੇ ਜਿਹੜਾ ਨੀਰੂ ਬਾਗ ਵਾਲਾ ਪੀਸ ਦਿਖਾ ਲਿਆ ਉਹ ਮਸਲੀਨ ਕਾਟਨ ਦੇ ਉੱਤੇ ਆ ਨੀਰੂ ਬਾਗ ਵਾਲੇ ਦਾ ਰੇਟ 1,050 ਰੁਪਏ ਆ ਤੇ ਜੋਰ ਜੱਟ ਵਾਲੇ ਦਾ 1,250 ਰੁਪਏ ਤੇ ਆਲ ਓਵਰ ਇੰਡੀਆ ਸ਼ਿਪਿੰਗ ਫਰੀ ਆਸ਼ੂ ਦੀ ਹੱਟੀ ਫਗਵਾੜਾ ਬੱਸ ਸਟੈਂਡ ਦੇ ਬਿਲਕੁਲ ਸਾਹਮਣੇ ਬੇਸਮੈਂਟ ਵਿੱਚ ਜੈ ਹਿੰਦ ਜੀ।